हम सुशील कुमार प्रेमी आज अपन गांव जटुआ में उपस्थित बानी। वो लोग के हम भोलेनाथ जी के मंदिर पर लेके आयल बानी। देखी लोग बहुत ही बढ़िया मनमोहक मंदिर बनल बा, बहुत बढ़िया दृश्य बा। एजा के पंडित जी बानी, यहाँ से कुछ हम बात करे के प्रयास करें। नाम का पड़ी राउर? शुभ नाम? नाम श्री सत्येंद्र मिश्रा। अच्छा, राउर घर यही जब जटुए घर पड़ी? हाँ। अच्छा, एगो चीज बताई, बोले कितना दिन से रौरा जो बानी भगवान के सेवा में? 7 साल। 7 साल हो गए। हाँ। अच्छा, एक मतलब है कि मंदिर कितना दिन बनला हो गए? 7 साल। 7 साल। ओ मतलब जब से मंदिर बनल तब से रुआ जब बानी ना? अच्छा, तब तो बहुत खुशी के बात बा। सुबह शाम रुआ सेवा कर रही ना? भगवान के माने पूजा पाठ होला अपन यही में जो। हाँ। अच्छा, गांव लोग के सहयोग रहेला कि ना? सब गाँव के सहयोग से या तना मंदिर बनला, भोग लागता। अच्छा, गांव के सहयोग रहेला ना? माने कैसे कुछ जैसे आर्थिक स्थिति माने कैसे विचार कुछ आर्थिक कहाँ से आवेला? बुझत है बात के? हाँ, सब गाँव देवेला। अच्छा, गांव नगर मदद करेला। हाँ, ना? हाँ। अच्छा, बोली भी यार तनी आई है ना, सामने आई माई बाबा के माई के दरबार बना दिले बनी सो। अच्छा। एगो व्यवस्था श्रद्धा बा, लइकन के पर प्रसादी बंटवाइले, सब पंडित जी बानी अपन सब सेवा करत रहे। बात तो बहुत खुशी माने डेली प्रसादी उसादी बटात रहे ना? के बाद बा दोनों टाइम बटाला। चलिए देखिए, हम आवे के या रोके के कारण इहे हमरा रोलक हो कि आज यहाँ रुकल बनी। शाम के समय बा, बहुत बढ़िया लागता। वो लोग के तो सामने सब ऐतिहासिक चीज चाहे कुछ धरोहर बा लौकेला, वो जो हम लोग के बीच हम प्रस्तुत होनी लेके कम से कम जहाँ लोग नइखे जानत वो जाके कुछ ऐसा चीज बा कि अच्छा बाबा खुल सकेला। तनी खोली ना, तनी अंदर वाला सीनवा हम ले ली। बहुत ही बढ़िया मनोहर दृश्य बा। भगवान श्री कृष्ण और राधा के जो मूर्ति बैठल बा। एक बाद रउआ के हम देखावे के प्रयास कर रहल बानी। एक बाद हम रउआ के हम लेके चलतनी। देखी बाबा भोलेनाथ के मंदिर बा, बहुत ही सुंदर मंदिर बा। बाबा के कृपा बा, कृपा बरसता। जय भोलेनाथ। बहुत ही बढ़िया मंदिर मनोहर दृश्य बा। जो एक बार रुआ लोग ये जगह पर आई, बगले में देखी एगो महारानी स्थान भी बा। रो के देखावे को हम प्रयास करो तनी, और वो लोग देखी लो। इहो बहुत बढ़िया दृश्य बा एहू में के, देखे लायक चीज बा, घूमे लायक चीज बा। जय माई। पिंड बा सातों माता के। बहुत ही सुंदर भी जगह बा जो। कोशिश तो हमारी यह रहेला कि जहाँ जाए आदमी कुछ खावे के प्रयास करे। रात शाम के समय बा, फिर भी हम कोशिश करता हैं। सरकारी स्कूल बगले में बा। बाबा के आशीर्वाद बा रहेला। यहाँ के पंडित जी बानी, यहाँ सुबह शाम सेवा करेनी। बाबा कब से ड्यूटी राउंड लाग जाला? कुछ बताए कब से ड्यूटी राउंड लागेला, बताई। सवेरे 6 बजे से लेके अच्छा 8 बजे तक। अच्छा, सुबह 6 से 8। हाँ। और फिर शाम में सांझ के 6 बजे से लेके 7:30 बजे। अच्छा। चलिए, बहुत खुशी की बात बा कि कम से कम भगवान के शरण में बानी या सेवा करत तनी। हम अगला अपडेट फिर से लेके प्रस्तुत होखेम रोलो के बीच। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया। नमस्कार, प्रणाम।